गुड मॉर्निंग फ्रेंड्स, जय जगन्नाथ। आपण मैंने देखुंत एमबीजे इनफॉर्मर यूट्यूब चैनल। आज 4 अक्टोबर 2024। आसतु नजर पकाइबा आज सकाळ किसी बछा बछा गुरुत्वपूर्ण खबर उपरे। तेबे कृषि विकास योजना नहीं केंद्र कैबिनेट रे गुरुत्वपूर्ण निष्पत्ति। गतकाली बसिथिबा कैबिनेट बैठक में कृषकों आय वृद्धि पर दुईटी बड़ योजनार अनुमोदन होईछि। कृषि विकास योजना व्यतीत कृषकों सहित जड़ित अनेक योजना को अनुमोदन मिली। सेथिमध्यरु कृषकों आय वृद्धि एवं मध्यवित्त लोकों को खाद्य निरापत्ता सुनिश्चित करने प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषि योजना एवं कृषि उन्नति योजना द्वारा यह संभव होब बोली केंद्रमंत्री अश्विनी वैष्णव सूचना देइछन्ति। एही दुईटी योजना पर सर्वमोट 1,01,321 कोटी टंकार बजेट स्थिर करा जायछि। उभय योजना अधीन प्रत्येक 9टी स्कीम अंतर्भुक्त रही। एही योजना अनेक कृषकों आय एवं मध्यवित्त परिवार खाइबा थाली सहित सीधा सड़क संजोग रही बोली केंद्रमंत्री सूचना देइछन्ति। परवर्ती खबर, रेल कर्मचारी को केंद्र सरकार पूजा भेटी मिलिबो 78 दिनर बोनस। आज केंद्र कैबिनेट रे एही प्रस्ताव को मंजूरी मिलिथिबा बेले रेल मंत्री अश्विनी वैष्णव एहाकु नेकी घोषणा करिसेंति। बोनस बाबद को 2029 कोटी टंका कैबिनेट रे मंजूरी होईछि। सरकार एही निष्पत्ति फल रे उपकृत हेबे 11,72,240 जन रेल कर्मचारी। रेल कर्मचारी भल प्रदर्शन आधार में यही बोनसटी मिलिबो बोली सूचना देइछन्ति रेल मंत्री। परवर्ती खबर, 5टी भाषा को मिलिला राष्ट्रीय भाषा मान्यता। केंद्र सरकार गुरुवार मराठी एवं बंगाली समेत आउ 5टी भारतीय भाषा को शास्त्रीय भाषा मान्यता प्रदान करिसेंति। शास्त्रीय भाषा भाव में मान्यता पाइथिबा 5टी भाषा हेउछि मराठी, बंगाली, पाली, प्राकृत एवं आसाम। सूचना एवं प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव गुरुवार गणमाध्यम को सूचना दे यही निष्पत्ति घोषणा करिसेंति। पूर्वरु तमिल, संस्कृत, तेलुगु, कन्नड़, मलयालम एवं ओडिया यही मान्यता पाई सारिथिबा बेले वर्तमान भारतीय शास्त्रीय मान्यता प्राप्त भाषा संख्या 11 रे पहुंची। परवर्ती गुरुत्वपूर्ण खबर, हिताधिकारी अर्थ स्वाहा, गोटे बैंक रे अकाउंट अन्य बैंक रु टंका हड़प। सरकारी योजनार टंका हरिलुट, हिताधिकारी अकाउंट रु चंचकता करी टंका हड़प। पीएम आवास अर्थराशि आत्मसात अभियोग। टंका उठाई खाईगला मिडिलमैन, लेबर कार्ड करदेवे कही हिताधिकारी अजाणत अकाउंट एटीएम खोली नहीं गला टंका। कोरापुट जिला बैपारीगुड़ा ब्लॉक एमती एक अभियोगर तनागना करुच्ची प्रशासन। परवर्ती गुरुत्वपूर्ण खबर, आरंभ है पीएम इंटर्नशिप योजना। बेरोजगार युवक मानू चाकरी जगाइबा मोदी सरकार इंटर्नशिप स्कीम पीएम इंटर्नशिप आनिचंती। अर्थमंत्री निर्मला सीतारमण 2024-25 आर्थिक वर्ष पर केंद्र बजेट रे पीएम इंटर्नशिप योजना घोषणा करथिले, जेउथिरे आसंता 5 वर्ष मध्य प्राय 1 कोटी युवक उपकृत हेबे। एही कार्यक्रम रे इंटरनेट मानकु मासिक 5,000 टंका भत्ता प्रदान करा जिवो। एहा सहित सरकार 1 वर्ष पर 6,000 टंका राशि प्रदान करिवे। परवर्ती खबर, प्रधानमंत्री को उद्देश्य रे आशाकर्मी संघ पक्षरु दाबीपत्र प्रदान। भारतीय मजदूर संघ अनुबंधित ओडिशा राज्य आशाकर्मी संघ गंजाम जिला शाखा पक्षरु प्रधानमंत्री को उद्देश्य रे गुरुवार एक दाबीपत्र गंजाम जिलापाल जरिया प्रदान करा जायछि। आशाकर्मी मानकु सरकारी मान्यता प्रदान करा जिबा। जे पर्यंत सरकारी मान्यता दिया जाय नहीं सेमानकु 18,000 टंका प्रदान करा जिबा। आशाकर्मी मानकु सामाजिक सुरक्षा दिया जिबा। अवसर आशाकर्मी को 5 लाख टंका एवं मासिक 5,000 टंका पेंशन प्रदान करा जिबा। सबु पीएचसी एवं सीएचसी रे आशागृह निर्माण करा जिबा लगी एही दाबीपत्र माध्यम रे सेमाने दाबी करिसेंति। परवर्ती खबर, उत्कृष्ट ओडिशा कन्वेंस पई दिल्ली रे पहुंचिले मुख्यमंत्री। उत्कृष्ट ओडिशा कन्वेंस पई 34टी देश रे राष्ट्रदूतों सह मुख्यमंत्री आलोचना करुछंती। राष्ट्रदूतों सह 1-to-1 आलोचना चलीछि। बैठक रे शिल्प मंत्री सह मुख्य शासन सचिव मध्य उपस्थित रहिथिले। हाई कमिशनर, वाणिज्य कमिशनर एवं कूटनीतिज्ञ मध्य एही बैठक रे शामिल थिले। एही बैठक रे ओडिशा रे पुंजी विनियोग नहीं आलोचना चलीथिला। आसंता जानुआरी रे उत्कृष्ट ओडिशा कन्वेंस सेवाकू थिबा बेले कन्वेंस को आसीबा लगी विभिन्न देशर राष्ट्रदूतों को मुख्यमंत्री आमंत्रण करने कार्यक्रम कर। गतकाली 2 दिनिया दिल्ली गस्तरे अछंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। तेबे आज मध्याह्न भोजन पर द्वितीय सेगमेंटर निवेशकों को भेटिबे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। परवर्ती बड़ खबर, मनमोहन को बद्री चैलेंज, कहले जदि ताकत अच्छी बीजेडी खाली करके देखाओ। बीजेपी राज्य सभापति मनमोहन सामल को बीजेडी विधायक बद्री नारायण पात्र खोला चैलेंज करिसेंति। जदि ताकत अच्छी बीजेडी खाली करके देखाओ बोली कहिसेंति बद्री पात्र।
ବୟାନବାଜିରେ ଲାଭ ନାହିଁ, କାହା ମୁହଁରେ ହାତ ଦେଇ ହେବନି। ସାରା ଭାରତରେ ବିଜେଡି ଏକ ବଡ଼ ଆଞ୍ଚଳିକ ଦଳ। ସେହିପରି ମନମୋହନ ସାବଲଙ୍କ ବିଜେଡି ଫାଙ୍କା ହୋଇଯିବା ମନ୍ତବ୍ୟକୁ କଡ଼ା ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି ବିଜେଡି ବିଧାୟକ ଗଣେଶ୍ୱର ବେହେରା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁରୀରେ ସମୁଦ୍ର ସଫେଇ ପାଇଁ ପ୍ରୟାସ ଆରମ୍ଭ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ଜନ୍ମଦିନଠାରୁ ଗାନ୍ଧୀ ଜୟନ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାରତବର୍ଷରେ ସ୍ୱଚ୍ଛତା ପକ୍ଷ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଏଥିଲାଗି ପୁରୀର ସାମାଜିକ, ସାଂସ୍କୃତିକ, ଧାର୍ମିକ ଏବଂ ଅର୍ଥନୀତି ସହିତ ଜଡ଼ିତ ପୁରୀର ମହୋଦଧି ସ୍ୱଚ୍ଛତା ଏବଂ ପବିତ୍ରତା ରକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରୟାସ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି। ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ସଂଗଠନ ଦି ବେଲ୍, ପୁରୀ ପୌରପାଳିକା, ସ୍ଥାନୀୟ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀ ସଂଘ, ପୁରୀ ବିଚ୍ ଲାଇଫଗାର୍ଡ ମହାସଂଘ ଓ ବିଭିନ୍ନ ଅନୁଷ୍ଠାନ ସହିତ ମିଳିତ ମହୋଦଧିରେ ସ୍ୱଚ୍ଛତା ରକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମହୋଦଧି ବା ସମୁଦ୍ର ସଫେଇ ପାଇଁ ପ୍ରୟାସ ଆରମ୍ଭ କରିଛି। ପୁରୀ ବେଳାଭୂମି ଲାଇଟ୍ ହାଉସ୍ ଠାରେ ଥିବା ଫିସ୍ ଲ୍ୟାଣ୍ଡିଂ ସେଣ୍ଟରଠାରେ ଆୟୋଜିତ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ 12ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ମାଛଧରା ଡଙ୍ଗାରେ 50ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀ ଏବଂ ଲାଇଫଗାର୍ଡ ଗଭୀର ସମୁଦ୍ରରେ ଭାସୁଥିବା ଆବର୍ଜନା ଏବଂ ପ୍ଲାଷ୍ଟିକକୁ ସଂଗ୍ରହ କରି କୂଳକୁ ଆଣିଥିଲେ। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ ପୁରୀ ପୌର ଅଧିକାରୀ ଅଭିମନ୍ୟୁ ବେହେରା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଜିଠୁ ମହିଳା ଟି-20 ବିଶ୍ୱକପ୍। ବାଂଲାଦେଶରୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ ହୋଇ ୟୁଏଇରେ ଖେଳାଯାଉଥିବା ମହିଳା ଟି-20 ବିଶ୍ୱକପ୍ ନବମ ସଂପ୍ରସାରଣ ଗୁରୁବାରଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେବ। ଗ୍ରୁପ୍ ଏବଂ ନକ୍ଆଉଟ୍ ପଦ୍ଧତିରେ ଖେଳାଯିବାକୁ ଥିବା ଏହି 10 ଦଳିଆ ବିଶ୍ୱ ଲଢ଼େଇର ପ୍ରଥମ ମ୍ୟାଚ୍ ଆସନ୍ତାକାଲି ଦୁଇ ଏସୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାକିସ୍ତାନ ଏବଂ ଶ୍ରୀଲଙ୍କା ମୁହାଁମୁହିଁ ହେବେ। ଅନ୍ୟତମ ଟ୍ରଫି ଦାବିଦାର ଭାରତ ତା'ର ଅଭିଯାନ ଶୁକ୍ରବାରଠାରୁ ନ୍ୟୁଜିଲାଣ୍ଡ ବିପକ୍ଷରେ ଆରମ୍ଭ କରିବ। ଏହି ମ୍ୟାଚ୍ ଦୁବାଇ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ଷ୍ଟାଡିୟମରେ ସନ୍ଧ୍ୟା 6ଟାରେ ଖେଳାଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ସବୁ ଗେଟ୍ ବନ୍ଦ ବେଳେ ଉଛୁଳୁଛି ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍। କାଷ୍ଟ ଗେଟ୍ ଦେଇ ଲିକ୍ ହେଉଛି ପାଣି। ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାରର ଜଳସ୍ତର ବର୍ତ୍ତମାନ 630 ଫୁଟ ରହିଥିବା ବେଳେ ସମସ୍ତ ଗେଟ୍ ବନ୍ଦ ରହିଛି। ଫଳରେ ଉପରୁ ପାଣି ଉଛୁଳୁଛି। ଡ୍ୟାମ୍ର ଆଉଟଫ୍ଲୋ ଏବଂ ଇନଫ୍ଲୋ ସମାନ ରହିଥିବା ବେଳେ ପାଣି ଉଛୁଳୁଥିବା ପ୍ରଥମ ଥର ଦେଖାଦେଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଉପର ମୁଣ୍ଡରୁ 41,000 କ୍ୟୁସେକ୍ ପାଣି ଆସୁଥିବା ବେଳେ ସମସ୍ତ ଗେଟ୍ ବନ୍ଦ ଫଳରେ ପାଣି ଉଛୁଳିବାର ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ତେବେ ଏହାଦ୍ୱାରା ବନ୍ଧ ପ୍ରତି ବିପଦ ଆଶଙ୍କା କରୁଛି ବୁଦ୍ଧିଜୀବୀ। ହେଲେ ପବନ ଯୋଗୁଁ ଏମିତି ହୋଇଥିବା ମୁଖ୍ୟ ଯନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର, ଅକ୍ଟୋବର 9ରେ ଏହି ବ୍ୟାଙ୍କ ଖାତାକୁ ଯିବନି ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ପ୍ରଥମ କିସ୍ତି କିଛି ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିଥିବା ବେଳେ କିଛି ହିତାଧିକାରୀ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି ଏବଂ ଆଗାମୀ ଅକ୍ଟୋବର 9 ତାରିଖରେ ଏହି ଟଙ୍କା ଆସୁଥିବା ବେଳେ ଅନେକ ଆକାଉଣ୍ଟରେ ଏହି ଟଙ୍କା ଆସିବ ନାହିଁ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିଲେ ଆଜି ସକାଳର କିଛି ବଛା ଖବର ଗୁଡ଼ିକ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ।